बैठ जा। भूंगा बैठा ले, ठीक सै, कुछ करण मन्नै ना दिए। घणी नहीं बोला सै। हैं? नू नहीं देखती के लग गया के ना? चेपी ला दे मेरे मुंह पे, ठीक है? चेपी ला दे। बोलण मत दे। तेरी सासू की इधर रहती के लाइन नाड़ काट दूंगा। लोग मन्नै गाल मत बके ना, दाती फेंक के जाती रहूंगी, तो मेरी सासू का सह नहीं। है, कहे दिखा। ठीक है, ना। हे भगवान, देख छोरी क्यूकर घोड़े बेच कर सो कम्बल ओढ़ कर नै आई, किसे खून खा लिए। दे मेरा तो इतनी हाल में रूम रूम खड़ा हो गया। आ ए ज्योति, ज्योति। हाँ माँ। ए बेटी, तने न्यू नी, एसी अर पंखा दोनों चीज चला रही, खामखा का बिल आवेगा। ए माँ, तने बेरा है, मने एसी और पंखे बिना नींद कोनी आवे, मैं कंबल ओढ़ रही थी। ए बावली बेटी। मने कोनी जाड़ा लागदा, कंबल ओढ़ रही के मोटा। फिर तू तो कंबल ओढ़ रही सै, तने तो ना लागे जाड़ा, पर बिल तो आवेगा खामखा का, नवंबर का महीना आ गया बेटी, खूब सर्दी पड़न लाग गई। ए माँ, तू क्यों टेंशन ले रही है? मेरा बाबू आप भर देगा। टेंशन क्यों ना ली बेटी, एक बात और की कमाई है, रूखा कना लाग रहे तो तोड़ तोड़ के भर दे। तन्ने के भरना सै? मेरा बाबू नौकरी पर है, आप भर देगा बिल। क्यों टेंशन ले, तू भी मेरे पाछे पड़ी रह है। छोरी, तेरी समझ में बात आवे कोना बेटी, वाहे बात सै, बोला सरे सरे पीटे खुड़का की गानो, मन्ने तो इस मानना है, अब पागल बैंडा सै, इन दिना में नहीं चलाया करते एसी। ए पर माँ, तने बेरा ना, मन्ने आदत हो रही, मन्ने इन बिना नींद कोनी आवे। ठीक, तू क्यों मेरे सर पर चढ़ रही है? स्कूल का टाइम हो रहा, तू उठ ले ना, चल, तने दिन में समझाऊंगी। तू मेरे पाछे ना पड़ा, मन्ने छोड़ दे, आज मेरी छुट्टी सै। छुट्टी सै आज तेरी? हाँ। ठीक है, सो जा, निकम्मी। पर एसी ने बंद कर दे, ना बता दी सै तेरे तै। ए पर माँ, तन्ने बेरा है ना, मन्ने कोनी नींद आवे। तन्ने इस बात का बेरा, मन्ने पंखे अर एसी बिना नींद कोनी आवे। तू क्यों पाछे लाग रही सै? चोखा जीजी चोखा, कती ना मानिए। तन्ने कितनी ए कह ल्यो। ले। छोड़ इन्हें, आराम कर दे। छोड़ दे मन्ने। पाछे पड़ रही है। सुन गई होंगी ना बोलती, देख कितना तावला सै, इसने चढ़ा रखी सै बेटी तू। ए, मेरे बाबू सही कहवे है, तू तो पाछे लागी रह। तेरा बाबू सही कर, मैं गलत कहूँ हूँ? न्यू नहीं बेरा, भरोसा बंदा सै। छोड़ दे मन्ने, मेरे पाछे ना ये पड़े। मतलब के खर्चे के अपना होया करते। के कह था तू? न्यू कहूँ था, क्यों छोरी के ऊपर दली हो रही सै? दया आगी होगी। तेरी ना तो ऊंचा बोलो भी नहीं तेरी बेटी था ना। सारी सुनूं था मैं। हाँ, सारी सुने था, कौन सा तू दूर था। अब मेरी बात सुन ले। ये मैं सहज बोलूं थी। ओपरा तली हो रही छोरी के, कल ने कुछ कानी कोडी सोच गई तै बता किसकी माँ के तले लगेगी तो। अरे मन्ने इसी कौन सी बुरी बात कह दी? अरे। खर्चे के बारे में बालक के तरियां समझाइए तो समझ ना, क्या अच्छी भुंडी कह दी उतर। बात सुने, आजकल बालक कितनी कल्ली मान जा सै। हाँ, या तो बात सै। हाँ। और तेरा कति, क्यों उल्टी बोल रही थी मेरे तै? और फिर मैं भी बोल पड़ूं तै, मेरे तै भी उल्टी बोल पड़े थे। मन मन तने भी बोल पड़े है, पर तेरे तै वाई बात सै, बोल्या ना जाऊ ता, तू लाड इतने करे सौ के। अरे लाड, लाड की जगह न्यू करत है तू। हाँ, के करूं? अर के उठी नहीं, बोली छुट्टी सै मेरी तै 2-4 दिन की। 2-4 दिन की छुट्टी हो रही सै ना इसकी। हाँ। और तो इसने ये काका तो रखे थे काम में। गाम में रह जाएगी, एक दिन भी ना रहे, बावला सै तू। रह जाएगी। गाम का माहौल देखेगी ना, या शहर का माहौल देख रही है। अब गाम का माहौल देखेगी ना, इसका ऑटोमेटिक फर्क पड़ेगा दिमाग में। हाँ, फिर तो सारा ही पड़ जाएगा गाम में। जो है तो कहूँ लाइट उड़ा, ना क्या क्या सुख सुविधा है। अड़ै तो या एक गिलास पानी भी ना पकड़ती रही, इसकी काकी तो इसी है। वा तो चाहे कोई लाट साहब चल्या जाओ, उन्हें भी काम करवावेगी। हाँ, जब तो एक दिन देखेगी, 2 दिन देखेगी, 4 दिन की छुट्टी है इसकी, हैं, तो 4 दिन में अपने आप पाधरी कर देगी इसने वा। ले देख लूंगी, क्या कन चली जागी तै, और छोड़ आइए तू। और बालक ने ना तरीके से समझाया करें, न्यू नहीं। हाँ, ना, ना, या बात ठीक कह सै तू। आजकल गांव में रहेगी ना, और ठीक आपस में आ जाएगी। आजकल बालका का कति माड़ी भी तमाश कोनी। ऊं तो घंटा में तेरा के करते हैं? कई बजे करा बिठावा सै, ठीक कह सै तू। हाँ, वाह बात सै। प्यार तो समझ में आ जाता है, क्यों धमकानी है? यो खाक पाणी इसा चाल रहा सै, सब के में सेपरेट होके, वो तो ना जे हम भी खावां वो। चल ले जाके तो मैं कह दूँ। हाँ, कह दे उसने। और छोड़ आइए। हाँ, के बेटी? हाँ, मैं छोड़ आऊंगा। मन है। काका तो है। और गाम का लखन जाणा जरूरी सै कि स्याणी हो रही, के बेरा गाम में ब्याह जा, शहर में ब्याह जा, गाम का भी सुर सीख ले थोड़ा गोबर पाणी का। ना, सही बात ना है। फिर अगले का जागने की मन का बांस आवे है। है ना? ठीक सै। ठीक सै। समझा दे। हाँ, इज्जती। हाँ अम्मी। यो के करण लागी बेटी? ए अम्मी, पत्ते तोड़े हैं, चटणी बणाऊंगी। मेरा न पेट में दर्द हो रहा, गैस सी बण रही है आज तो। हाँ, ये अतराम जे बरसेगा, तन्ने चटणी खाण की सोच ली तै। Our new कहूँ सूं, वो तेरा पापा गाम में जा सै। अच्छा, गाम में जा है? जा जानती हो तै। ए माँ, मैं भी जाऊंगी। जा, अर जीजी उड़े मेरी चटणी खुआओगी, ठीक है? ते तू कह डाल के खाएवा तो कदे मरुए की, कदे जमायण की, अर कदे अमरूद की। बेटी, गाम में साग हमने देखण में नहीं मिल्या करता। ए माँ। 10-10, 15 दिन में जब कोई आ जानता ना। ए माँ, ठीक सै, मैं उड़े अपने दोस्तां ते फेट आऊंगी। ठीक सै बेटी, हो ले तो तैयार फिर। और वो भी नु अगर गाम की हवा जाणा चाहिए, गाम में बढ़िया हो, गाम का खाणा पीणा। बहुत जरूरी हो बेटा, गाम में। गाम में ना रहा करते। सही बात है बेटी, छोटी सी थी। ए माँ, मैं जाऊंगी, कह दिए मेरे पापा ने। फिर जाओगी के, परसों वो तैयार हो रहा सै, तू भी तैयार हो लिए जाके बेटी। ले तो, मैं उड़े खाऊंगी चटणी मेरी काकी धोरे। मैं बणा लूंगी, ले मैं दो चार और ले आऊं सूं, और तू तैयार हो ले। मेरी काकी धोरे खाएंगी इसको चटणी। इतनी चंडी सै, इसकी सारी मरोड़ ठिकाणे ल्या देगी। अरे वाही बात सै, वो तो जानते हैं यो काम बेटी, मीठी इतनी सै, मीठी बोल बोल के सारी अक्ल ल्या देगी इसका। वाही बात सै बेबे, हमने तो बेरा सै ना जो रवा सै गाम में, क्यूकर के गुजारे हो रहे सै। ये साग पात अर सारे स्वाद आड़े आण के सीखे करे सै मन्ने तो। ले बणा लूंगी आज तो मैं भी माड़ी सी। गर्मी लागे है, ले कूलर चला ल्यूं। चाल्या भी कोन्या ये तो। ना इसमें पाणी सुक्का पड़्या। काकी री, ए काकी, जमा ए सुक्का कती ए पाणी का टोपा के होया? क्यों ए काकी, खा री सै? गर्मी लागे थी ना, सोचूं थी कूलर ए चला ल्यूं, इसमें पाणी ए कोन्या। ए पाणी की नौबत में तो मैं इसने ना ल्यूं थी, फेर भी मन्ने सोची, ये दुनिया ले रही सै, दूध बेच बेच के थोड़े इकट्ठे करके यो ले लिया। अरे बेबे, ये पाणी है ना, नलक्यां पै तै लेणा पड़े है। यो सेसा तो बेबे के रखा कै दिन में दे हाड़े बेटी, पाणी का तोड़ा सै। ए काकी, मन्ने तो नींद कोनी आ कूलर बिना, मैं थोड़े एसी में सोया करदी। ए बेटी, पंखा चला ले यार, मैं तो आधी पंखा बिना चलाया करूँ, वो बिल न्यू चालै सै वो मीटर। मन्ने तो बे बहुत सोच लागी रही, तन्ने बेरा तेरे काका का अच्छा रेखा तो काम सै। ए काकी, फिर बता, मैं कुकर सोऊंगी कूलर बिना, इब सोचूं थी कूलर ही चला ल्यूं और। तै न्यू कर बेटी, चल नलके पै तै पाणी ल्यावेंगे, ठीक सै? नलके पै तै? हाँ, इसमें बेटी मेरे पर ना आवे, मन्ने कदे टोकणी ठाई है कोनी सर पे। ए लाडो, गाम में रहेगी ना, सब कुछ सीख जाएगी। और सीख के और कित्ते नहीं जाता, काम सारा सीखना चाहिए छोरी ने। और बेटी, इसमें तो कई टोकणी आऊंगी, मैं तो दुखी हो जाऊंगी, इतना तेरी लाइट जाती रहेगी। दिन में, पूरे दिन में 2 घंटे लाइट आवे सै। ए काकी, चल फिर मैं भरवा दूं, क्या हो गया, तड़का चला लेंगे, तड़का तो चलेगा। हाँ, चल बेटी, पर इतना तो जीजी आ जा, मैं लाइट चली जागी। बता, या छोरी तो शहर में रहवे सै, और क्यूकर 4-5 दिन कटेंगे? ए बेबे, के बताऊं, जो सै वो इसके आगे सै, इब दूसरे के तै मांग के क्यूकर ले आऊं, अपना होता है दे दूं। ले पाणी ले आऊं। आ जा बेटी, आ जा। बे कित जाओ? कित जावे के, पाणी कोनी आता। यूं कह कि वो नल फूट रहे सै, पाणी भर के ले आऊं, तू या कूलर बिना सोती ना। अरे दो बार दी हो जाए, ठीक है। क्यों ना होती? वे न्यू कही थी लुगाई कि बता 2 दिन और लागेंगे। कूलर बिना ना सोती रे, हैं? के बात सै बेटी? ओ काका, मन्ने नींद कोनी आंदी कूलर बिना, मैं थोड़ा एसी में सोया करदी। अरे क्यों? बेटी, बीमार हो जाएगी, कूलर चलाने के दिन ना रहे, सुक्का चला ले, चला हुआ है तो पाणी और घाल रहा है क्यों तो। छोरी के सर पे चढ़ रहा सै? जो काम गया था वो बता, बिहारी मिल गए? कड़ै मिल गए बिहारी। तो फिर बिना बिहारी क्यूकर काम चलेगा? आपा काटने पड़ेंगे, कोनी मिलते, ना मजदूर मिलते। मन्ने ना बेरा, कह मजदूरां ने कह कार के, और मैं मेरे तै न्यू नहीं कह देगा, चल, मेरे बस का ना। क्यों? घर का ना। क्या बात सै? ना, अपना घणी ठाल लागी मेरे ख्याल तै। अच्छा, तो एक दो बार कटवा लिए हैं। फिर इब काटे जाएंगे। मजदूरां पे हुई भी ठाल लागी। मन्ने ना बेरा, चाहे के मैं करिए, चाहे मजदूरां पै करवा, चाहे कितना करवा, मैं नहीं जाऊंगी, ठीक सै? बात सुण, घर का तो छोरी कर लेगी, ठीक है? अर खेत में आपां दोनों जोटा मार आवांगे। घणा स्याणा ना बणे, इस तै ना होता। जाके के कहेगी अपणी माँ तै या, अक उड़ै मेरी काकी काम करावै थी। अर तू कर लेगी बेटी। तू रहा गाभरू, तू कर लिए। हैं? घर का काम, काम मेरे तै कोनी हो, मेरी माँ ए ना करवाया करती। तू तो इसके पाछै लाग जा, कोनी जाण दूं मैं खेत में, ठीक है? चुप करके ना, रोटी पाणी लेके आ जाइए, मैं जाऊं खेत में, ठीक है? घणी बात मत बणावै। सुण, वे तेरे करया करे बेटी काम है, ठीक है? तेरी गेल्यां वे तासां खेल्या करें, उन तै कह दे, तू उनका जोटा मरवा दिए, वे तेरे मरवा देंगे, जब कट जांगे। घणी वो के कह्या करें, डंगवारा चढ़ा ले। पत्ते पकौड़े हैं बनाण लाग रही। मेरे तै नहीं लागेंगे, ठीक सै ना तन्नै? गाल में तमाशा मत गाल में तमाशा मत दिखावै। फिर घर आए ना होती, क्यां तै बोल्या था? अरे चल घरां, टूटी आवैगी, उड़ै तै भर ले कर रही तमाशा। तमाशे की के बात सै? और ये ठा री ऊपर नीचे सारे ढोबरे। तो फिर भर के भी ल्याऊं, तन्नै बेरा कितने तक आसन है, भैंस पीवैगी। आंडा और ये टूटी। चल तू तनी चल्या कर, हम तो भर के ल्याणा है। भर ल्या, भर ल्या। नुआ तो की होई, हांडी हरी छोरी नै और कर रही तो की। इसा था तो लक्कन आले भाई की तरियां लाग्या फिर ना, मैं गाम में क्यों राखी? हैं? जब तक फेल होए गया, फेल होए गया। जा, जा। हाँ, जा, जा। लिया। ए, लंबी तकरी ना गई है, माथा मारै तेरी गेल्यां। आ जा माथा मार तो, कहती एक बात। देखिए बेटी, सब दिन में जा है काकी का तै। गाम में तो मैंने कोई किसी का पट्ठा ही ना हुआ। ए काकी, मैं भरूंगी पाणी। तू भरेगी? हाँ। आ बेबे, तू तो शहर में रहण आली सै, तेरा तो चा चढ़ रहा सै। आई काकी, पाणी तो आंदा ही कोनी इसमें। ए लाडो, के काम लागी सै, यो न्यू कोनी चालै। ई पाणी के धक्के मारी तो तेरा बाबू काढ के ले गया है तेरी माँ नै। न्यू लठ देगी। हाय मेरे तो पाणी ना भरया जा, हाय मेरे तो गोबर ना गेरया जा। अरे बेबे, वो के तो सोले भाग थे, जो तेरा बाबू लाग्या लुग्या पा गया। मेरा देखे तेरा काका, हैं? कति मंद बुद्धि का। तेरे कुकर चालैगा यो? पाणी घाल लूंगी। पाणी भी घालैगा? हाँ। यो गाम सै, शहर ना सै, काले चाबड़े सै गामां में। एक बात तो है काकी। हाँ। तू गामां में घणे काम सै, है ना? घणे बिरान माटी रहवै है। आए बेटी, शहरां में तो के काम सै, चार काम सै, पो ली, खा ली, सो लिया, रख लिया। और म्हारे तो कोनी इतना काम, म्हारे तो काम घणा, तू कुकर करै सै एकली? आए, क्यूकर करूं? फोड़ तो म्हारे घरक्यां नै दिए, हैं? भला सूधा सै, लांबा ठाडा सै, मन्नै के बेरा था, यो ऊटी सा पावैगा। खेत में चाल, खेत में चाल। अरे बेबे, मैं के बताऊं, बस बूझे मत ना। अब मैं बाल्टी भर दूं, तगा देता है। ठीक है। अरे ये, तू तो है ना, बाल्टी ले जा, ले जा के भर दे तगाजे तै। अर पाछै फिर मैं ये दो ऊपर तली आप धर ल्याऊंगी। ठीक सै? दोनों बाल्टी ले जाओ। एक ले जा, गाभरू तू। ले जा, सही सा लगा तेरे तो, जा, तावली हो जा। आए, बहुत दुखी करी काकी, मेरे पै चालती ना। आ बेबे, फिर कूलर तले तो तू सोवै, ना तो मैं ना स्वाद ले लूं कूलर के, हैं? आए काकी, मेरे पै ना चालती। ए बेबे, ले जा, जा। ले जाऊं? हाँ। लेगा ना, अमरूदे तोड़ ल्यूं, ऊंचे घणे हाथे ना जानता। कति हाथे कोन जांदा, डंडा लेणा पड़ेगा, दिखा। ए लाडो। हाँ काकी। देख, रोटी पाणी तो मन्नै बणा ली, अर तेरी धर दी घी ला के नै, तेरा जी करै ना जोड़ बै खा लिए, अर दही फ्रिज में धरी सै। अर सुण, मैं रोटी दे के आऊं ना बेटी, इतणे कासण मांज लिए अर पोचा झाड़ू कर लिए, अर बेटी भैंसां नै नवा ल्याइए। ए काकी, इतना काम मेरे पै कोनी होवै। मेरी बात एक भी ना करया करदी, ना मोड़े करया करदी। ए बेटी, शहरां की तो बात न्यारी सै लाडो। गामां में तो देखे जमींदार नै करणा ए पड़ै सै, कुत्ते आला हाड हो है। बिना करे बेटी कितना आवेगा? अर लाडो, देख न्यू कहा करे, छोरी नै सारा काम सीखणा चाहिए। किरा टाइम कौन सा आ जाए। मैं तो अपणे दोस्तां तै फेट के आऊं काकी, मेरे बस के कोनी। ए बेटी, आड़ै दोस्त दास्त कोई ना सै, अर गाम में तो दोस्त कहिए भी मत ना, डब्बड़ कह्या कर, ठीक सै ना, ना तो न्यू कहेंगे, ए दोस्त का नाम लेके रा किसनै पटा री सै। अर बेटी, सब लामणी लाग रे सै, ठीक सै ना, सब धान काटै सै, कोई ना पावै, अर घर तै बाहर है ना, सुवासण छोरी नहीं जाया करती। ए काकी, एक काम कर तू। हाँ। आड़ै मेरा जी कोन लागै, मैं तेरे गेल ही चाल पड़ूंगी खेतां में। ना, ए मेरी बेटी बुबुआ सी, तन्नै क्यूकर घाम में मार दूं? आड़ै बैठी बैठी मांज ले बेटी, पोचा ना दे दे। काकी, मेरा जी कोनी लागै एकली का, मैं चालूंगी। ए बेबे, के करूं ना, तू रहण दे बेटी, मैं आपै कर आऊंगी, मार आऊंगी जोटा, ठीक सै? काकी, मेरा जी कोन लागै, मैं चालूंगी। चल ते जिब इतने। हाँ। कह सै ते बेटी, चल। चालूंगी मैं, चल। चल। ऐसे ही सै जी, मेरा तो किमे जोटा ही लागेगा। मैं तो कहणा तो आपे चाह रही थी, अक कती जवान हो रही सै, करण की हो रही सै, पर वा बात सै, इसने आपे कह दी, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ी, काम भी हो जाएगा, बुराई ते ही बच जाएंगी। घणे माछरी हो रही सै, इब कती नाश उठ गया धानां का ना भा। कती सरकार ने कती इसी करके धरती, जमींदार देख मार दिया कती धरती में। पूरा जोटा मार रखा है। हांसी खाण का काम हो रहा है भाई। सुनो के? हाँ। रोटी खा लो, पाछा काट लियो। रोटी खा ले। हाँ। बावली ले आई। और फिर मन्ने आप तो तगाजा लगा रहे थे, अक बिहारी ना मिलते, बिहारी ना मिलते, तो फिर काम में बावल रह रही थी। और फिर काम नहीं करूंगी घर का। यो कोड पर का कहा था, मगर रोटी ले आइए। तो घणा तो सिर पर ओ बाहर आई सकती। हाँ, और सारी अच्छों में बोले जागा ना, मैं भी उल्टी चली जाऊंगी, मैंने ठेका ना ले रखा। अरे छोरी ने क्या दी ले आई? फिर क्या हो गया? इन्हें छोड़या हुआ है घरा। काटणा सीख लेगी जवान छोरी ने, घरा ना छोड़या करे। तू ना समझे ये बात ठीक सै। घणी स्याणी मत बणे, ठीक है? ये पड़ोस अरे यू रहा सारी आने, कल हम देखी माँ के ला जद लाया कर रही है, लाया रहा करती। अक वा जाएगी तो मैं खेत में जाएंगे, री बीच ने बीज ले ले आई। मन्ने कही थी काका, मेरा जी कोन लाग रे एकली का घरा। देख ले, रह जा है घरा। मेरा एकली का जी कोन लाग रे। सुन भी लिया। तुम्हारा काम करना रही है कि खेत के मजे लेना रही गाम में? वो बता दे। ना, सारे काम करने चाहिए। के बेरा किसा घर बार मिले, कौन सा टाइम आ जा। ठीक सै, तुम तो ब्याह को वो कर दोगे, माँ का क्या धोरा फोन आया करे। ठीक सै, ले मार ले जोटा। सारी आना बेड़ाए जागा। हाँ, बेड़ाए जागा। ये इधर ती भेजूं मैं। काटेगी ये ज्योति? काट लूंगी, देखूंगी काट के। ले, ले आऊं इधर ती। अरे फिर सांझ की धार तू ए काटेगा, मेरे ता ना लिकड़े, मैं तो ये काटूंगी, ठीक सै, मैं नहीं काटूंगी, फिर छाले पड़ जाएंगे मेरे हाथों में। अल्लाह पाले ला ले, ठीक है, काम मत करिए। तो तूने बता के मैंने यही कटवाण ताई लिया था, अपने बिहारियां पे करवा लेना और किसे यार दोस्त धोर करवा ले, क्यों जरूरी है? चुप करके काट ले, ना दे, ये क्वेश्चन ठा दूंगा तेरा। हाँ, ये आवा है। ये आवा है। जब मैं कहते सोड़सी भर दूंगा, सोड़सी भर दूंगा, और तो कुछ आता है कोन्या। काटा कोन्या मेरे ख्याल तो चुपचाप है। देखिए ना रे, में कीड़े हैं। ए बेटी जा, अपने काका गेल जा, दराती लिया। इसे भूंडे पड़े उड़ते ये हैं। और 2 रुपये मांग लूंगी, जब भी करोड़ा हो जाएगा, जब नहीं होना कहे, असली काम करया है। आजा बेटी, आड़ा लाग जा। 1 घंटा का राख लिया आड़े। आए, तन्ने तो काटणे आवे सै। हैं? चल बेटी, काट चल। और घणी है ना, अपने काका की ना सुण्या कर ठीक सै। लाड होया करे रात के। अरे काकी, दुखी हो ली मैं तो, मेरे बस के कोनी है काटने। तू के चेक के बात होगी बेटी? देखे, खांसी और माचण लागी। लड़ा है मेरा तो, गर्मी लागे मनाड़ा है। बेटी, कुछ गर्मी ना लागती, ठीक सै ना, सहज सहज नहीं सीख जाएगी। ना काकी, देखिए पसीना आ गया कति काल, मैं तो छाया में जाऊँ हूँ। जा बेटी, बैठ जा, उड़े बैठ जा। या तो नुआ बकवास करया करे। न्यू क्यों कर बैठ जाएगी? सिखाऊंगी। नो कर बेटी। मैं घरा चली जाऊं तो? ना बेटी, न्यू क्यों कर चली जाएगी? मेरा मन राख। राह में के राह के माणस बैठेंगे, जो कहेंगे जवान छोरी देख काकी ने क्यों कर घाल दी, अपनी होए तो कती ना घाले, और फिर तेरा काका छो मार जाएगा। काट ले बेटी। नो कर बेटी, तू उड़े बैठ जा, जा। एक काकी मैंने ठीक है, घरा तो रहने दे। पानी पी लो। देख, छोरी सारा काम सीखना चाहिए। के बेरा बेटी, लाग्या लुग्या मिल जा, पाछे छूट जा। न्यू नहीं बेरा कौसा टाइम आ जाया करे बालक में। काम करना सारे सीखा करे, चक्कर का छोड़ दे। ए काकी, बात पानी, जलेबी बनानी इतनी जाना से, कत्ती घणी। ठीक है। पी ले पानी तो पी ले, इस डोली में होगा। बैठ जा बेटी। ढूंगा बैठा ले ठीक से, कुछ करण मन्ना दिए। घणी नहीं बोला से। हैं? नू नहीं देखती के लग गया के ना? चेपी ला दे मेरे मुंह पे, ठीक है ला दे। बोलण मत दे। मेरी सासू की इधर के लाइन नाड़ काट दूंगा। लोग मना गाल मत बके ना, दाती फेंके जाती रहूंगी, तो मेरी सासू का सह नहीं। है, कहे देखा। ठीक है। ना ये मखा सीधी पधरी, जा कोई। काटे कोन्या। ठीक है, इब काट लेगी। मरमच्ची है थोड़ी ही। कसाई है, कसाई। काट ले। काटूं हूँ। काटूं सूं। बात बात ये कारण खाणा सीख रही है। कोई पड़ोसी के कहेगा, देखी आनी बहू ने छेता है, क्या अच्छी बात है? तन्ने नहीं दिखती है बात है, जबकि लाग रही बकाने। तो एक किले तै बाहर लिकड़ के दिखाइए, पंजे ना काटूंगा तेरे, ठीक है? शांति। मैं काढ़ आऊंगा धार। ना, धार तो मैं ही काढ़ लूंगी, मैं ही जाऊंगी। यार, नौकरी है तो थोड़ी हाण में छोरी ने ले जाइए घरां, अरे नहर फूस की कर दिए। ठीक है, मार ले जोटा। गया कती नहीं काटू, ये बैठी। इसी गुरनी तो कोनी मारी, कदे प्यार तै नहीं बोलता। ए ला थोड़ी काट लूं, देखेगा तो फिर बेरा होगा। आ जाए ज्योति। देखिए, गाम की जिंदगी तो कितनी है बरैन माटी आड़ै तो। मैं तो अपने घर आ जाऊंगी। और मेरी काकी नू कहती, तेरे आड़ै दोस्त लाग रहे, मेरा ने कड़सी लाग रहे। आए काकी, ए काकी। ए, क्यों रुक्या रुक्या बावली हो रही सै? खा ली के पानी पी लिया? पानी पी लिया। तू नू कहती तेरे दोस्त खेतां में लाग रहे, मन्ने तो किते भी ना दिखते, दूर दूर ती सार का देख ए बेटी, न्यून सी सै उनका, अर मंड रे सै वे, ठीक सै ना, के मेरी छोरी सै। अर बेटी चाल ना, म्हारा मरवा दे जोटा। घरां चाल तू ही। अरे घरां के करेंगे, बता भैंसां का भी टाइम ना होया, तेरा काका ने कहा था धारां के टाइम पे चली जाइए। कोन्या, मन्ने गर्मी लाग काकी, चाल ना। ए बेटी, थोड़ा सा तो कटवा दे, ठीक सै, अर फिर चालेंगे। अर तू न्यू बता, सारा काम सीख्या करें लाडो, सहज सहज सीख ले, के किम तगाजा सै। ए काकी, मेरा काका आप काट लेगा, तू चाल ना घरां। चाल बेबे, ना मानना तू ते। और ये ले लूं टिप्पण है। हाँ, आ जा। चाची राम राम है। ए बेटा राम राम है। काट लिए के? हाँ, लाग रही हूँ बेटा। बता, थारा का भी कितना हो रहा है? जमा खोसन खा लिया बेटा, जमा राम ने। म्हारे भी काकी नहीं ये पड़े हैं। अच्छा। तेरा बेटा नरा बिड़ावे है, नहीं कहीं ए, राज बीबी, ये संगवाने तो पड़ेंगे। संगवाने तो पड़ेंगे काकी, उसका तो मैंने कहूँ भी जल्दी सा रोग लाग रहा है, ब्याज बट्टे पे तो रुपये लिया था। रुपये लाया बेटी, फिर खुबात भी कितनी। ए काकी, जमींदार की मराड़े है। मराड़े है। कुत्ते आला हाड़ सै। हाँ। करे जाओ, करे जाओ। बिना बाजदी नहीं। कोन्या बाजे काकी। फेर इब घरां बैठे के खाएंगे? ए काकी, तू तो सही सै, पूरा जोटा मारा है, देखिए बराबर में। के करूं बेटा, घरां तो जी नहीं लगदा। इब इन बालकां की गेल लागी रहूं हूं मैं भी न्यूए। हाँ। कदे बैठ जा, कदे खड़ी हो जा। जो मेरा ताऊ है ना, डब्बे ले ले खवाया करता, ये काम आ रहे सही में। हाँ, ये बाबा डब्बे पहले कितना डब्बे आए। हाँ। ये तो तेरे बेटे कितना लेते। ना लाओ है, थारे ताई हुए पकाओ हो। देखे बेटी, गांव की जिंदगी में और शहर की में कितना फर्क सै। ना पर काकी, बहुत फर्क है गांव की जिंदगी में और शहर की में। मैं तो ना मेरी माँ गेल नुए लड़या करदी। मैं तो इब ना अपने घर आ जाऊंगी। घर आ जाएगी? हाँ। ए बेटी चली जाइए, पर न्यू है ना बेटी, सीखना सारा चाहिए। मैं भी तेरा काका लाग रहा था, काम में तो पा भी ना टेकूं, पर जाए रोए के ना कि तो फिर मैं तो ना भरे, रोज जा फैल, रोज जा फैल। ना काकी, बहुत घणा फर्क सै। मैं तो जाऊंगी घर, मैं तो मेरी माँ गेल कती नहीं लड़ूं। ना बेटी, लड़या ना करें। ये मन्ने बेरा पट गया गांव में और शहर का कितना फर्क सै। अच्छा चाल, वे वैसे ना गांव मार जाएगा। चाल। तावली तावली। ये देख। मारी। ए, ज्योति? हाँ माँ, ठीक सै? ए बेटी, मैं तो ठीक सूं, मेरा तो के बिगड़ा था दो तीन दिन में, पर तू एकली क्यूकर आई? तेरा काका ना आया? एकली ना आई मैं, मेरा काका छोड़ के गया अड्डा पर। फिर उसने और काम था खेती बाड़ी का, तो उसने वार हो जाए, ले बेबे, मैं चाय चू पी के आऊं तो 2-3 घंटे लाग जाएंगे। अच्छा। और सांझ हो जाएगी, मैंने वार हो जाएगी। न्यू ना आया, वो तो लामणी लाग रहे होंगे। लामणी लाग रहे हैं। चाय पानी पीवा, हाँ। जोटा लगेगा। धान कटण लाग रहे हैं, धानां में मंडे पड़े बिहारी कोनी पाए। अच्छा, आप काटे सै? और आपे काटे हैं, नरे दुखी हो रहे हैं। तेरा जी लग गया कि ना लग गया? ए पर माँ के पूछेगी जी की, मेरा कोनी जी लग गया। तेरा जी ना लग गया? राती ना बोली तेरी काकी? ना, मेरी काकी तो कती बढ़िया सै, कती बढ़िया बोली। अच्छा। है, फिर ना भरमा गामा में देख लिया जाके। इतना काम और बिरान, मेरी काकी की तो कती जिंदगी नरक हो रही सै। ए बेटी, गामां में तो नरक हो जा सै, ये भी ऐश परस्ती, सरकारी नौकरी हो सै के प्राइवेट अपना कोई बाहर नौकरी करे है ना, तनख्वाह है, उन्हें की मौज रहे है। अर तेरा काका पढ़्या कोन्या ना, तो वो भी शहर में रह जाए, तेरी काकी की जिंदगी स्वर्ग हो जाती। पर बेटी, वाए बात सै, इब तू देख ले, तेरी ऐश परस्ती में बत्ती ध्यान है, पढ़ाई में कम है, अर मनमाने खुले बरतै सै। बेटी, सोचना चाहिए आदमी नै, पीसा न्यूए नहीं बनता। अर दूसरी बात, पढ़ाई में तू ढीली सै बेटी। ना पर माँ, इब मैं कति ध्यान ला के पढ़ूंगी, पढ़ूंगी तो मन्ने बढ़िया आदमी मिलेगा, नौकरी आला मिलेगा। हाँ। मेरी भी जिंदगी सुधर जाएगी। पर माँ इब है ना, मैं 4 बजे का अलार्म भरया करूँ, 4 बजे उठा करूंगी, ठीक सै? अर ना खुले ना पर माँ ठा दिए, पढ़ा करूंगी। हाँ। फिर तेरा काम हाथ बटवाया करूंगी, फिर जा करूंगी कॉलेज में। ये मेरे अक्कल लागी पर माँ, इब मन्ने नू बेरा पाट गया, अर पीसा की जाण का बेरा पाट गया, क्यूकर कमाए जा, क्यूकर बरते जा है। सही कह सै बेटी, देखे ना तेरे काकी का हाथ बचता देख्या होगा। बड़ी दुखी रहवै मेरी काकी और तक कती है, देख आई मैं तो जाके। उसका बेरा है सै विनीता का, जो भाई ना लाग रहा, वा भी खेती में न्यू दुखी रह है। जब पढ़ लेती कितै वा लाग जाती तो बेटी फिर लाग्या लुग्या बेटी ढूंढे। और? बेटी, वाए बात सै, वाहियात के खर्चे तो करने नहीं चाहिए। अर जो पढ़ ले है ना, वो ऊंचे जावे है। ना माँ, ठीक सै, जुकर तू कहेगी ना, मैं नुए करूंगी। मेरे कति अक्कल आगी, मैं देख आई जाके गाम में। बात सुन ले तै। इब बढ़िया चाह बना दे, गाम में सिखाई के ना? ना पर माँ, चाह तो मैं बना दूंगी, इसा तो मेरी काकी ने सिखाया मेरे तै। न्यू खंदाई थी बेटी, गामां के माहौल अर गामां के काम सीख्या हुआ है। अरे तो तू कतई मेरी काकी नू तो इसी बढ़िया रोटी दिया करदी, नूणी घी धर धर के दिया करती, कि ले बेटी खा ले। ओड़ै तो तेरी माँ कोनी ले रही, ओड़ै तो शहर में रहो थाम, बेटी, दिखा थामने। खाणे पीणे की तो मौज सै, पर 10 रुपये जो बरतण हाँ, बस पर माँ, पीसा कानी तो घणी दुखी मन है रे, हाँ। काम घणा सै बेटी। काम की तो पूछे ना घर में। तू बना ले ले चाह। देख ले आराम ते एक साथ, मैं बना ल्याऊं। ए माँ, आज तू बना ले। चल, फिर मैं बना लिया करूंगी। हाँ, थक आई बेटी, धर देती इस बैग में। और? आ गया। काम हो गया था, फिर वो आदत मेरी ना, फलानी धोरै बैठ जाऊं, ढकड़ी धोरै बैठ जाऊं, गामां में तो चले भी जाऊं, इब शहर में आए पाछे अपना घर भला। मैं नहीं जाया करती धोरै। ज्योति। आली ज्योति तो टाइम तै आली थी, तेरा भाई अड्डे पे छोड़ के चला गया, निकम्मा घरां नहीं आया। बोली, लामणी लाग रही सै। फिर मेरा काका ने बोल्या, टाइम लाग जाएगा, घर ताईं जाऊंगा। वा भी फिर अपना खा पी कर बैठ गई कॉलेज में। और मैं कहूँ सूं, हाँ। इसी समझ लागी ज्योति कै तै, अक तन्नै मन्नै समझाण की, कहण की, छो मारण की जरूरत है कोनी। देख्या, मैं कहूँ था ना, बालक गेल्यां घणी ऊपरा तली ना होया करते। हाँ, सही कही तन्नै। हाँ, आख्या तै समझ जा ना, ओए बहुत हुआ बालक का। हाँ, हाँ। और फिर गामां में तो सारे काम करे हैं। तंगी भी देखी उसने, काम भी देख्या, न्यू बेरा पाट गया, पीसे की वैल्यू है। न्यू बोली, माँ, एक भी वाहियात का खर्चा नहीं करूँ, अर खूब पढ़ूंगी, लाग के दिखाऊंगी। अर माँ, मेरी काकी तो बहुत दुखी सै। मेरा काका लाग ना रहा, जब लाग रहा हो ना, अर तो वा भी म्हारी की तरियां शहर में रह ले। मैं, या बात तो सही बेटी। बोल्या, खर्चे भी टाइम पर ना पुगते, इतनी तंगी है पीसे की। न्यू कर कर मन्नै खंदाई थी, माँ कुछ न कुछ इसने सीखा ही गुड़े थे। नहीं, मेरे समझ में आगी, बालक ने दोस्त बनकर समझावे, टाडे तो कुछ नहीं धरया, प्यार तै समझाण का तरीका अपनावे। ल्या, के मैं ल्या दी चाह पानी बना के देता है। मैं ले, इसे बात खुशी में। अक रोटी घाल दूं, भूख लाग रही है। रोटी, हाँ, खा लेगा। अच्छा। ना, जमा समझ रही है। अभी बोली, 4 बजे उठूंगी, अलार्म भरूंगी। अच्छा। हाँ, देख क्यूकर सोले होए हमारी। हाँ। गाम में नहीं ठंडा हुआ, तो या बात बने नहीं है कति। सुधरे ना तो कोई बात है। या नहीं एसी चलाए जाए, नहीं पंखे चलाए जाए, नहीं आड़ा शरीर नै इसा कर ले, कुत्ते खाए ना खीर ना। राम राम जी, आदर के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्डां नै राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै तमने देख लिया होगा। भाई, स्याणे बालक कहे सुणे तै मतलब वारी समझ में आवे है, ऊपरा तली हो जा कई बच्चे। अर तै इसा तरीका होवे, बच्चा समझ भी जावे और किसे सामी भी ना ऊपरा तली होणा पड़े। के भाई दोस्त बन के समझाओगे ना, तो वो बच्चा मतलब प्यार में ही समझ जाएगा, और धमकाओगे तो दूणा वाए बात समझ, जहर का तो खाणा हो गया, बालक आजकल के थोड़ी सी भी ना उठते। यो के माँ बाप मन्ने टाड टाड के बोले है, मेरी इज्जत नहीं करता। बालक बेबे, माँ बाप की बेशक एक टाइम में इज्जत कम रह जा, पर बालक बत्ती मांगे हैं भाई। बालक की इज्जत तो प्यार तो बोलेंगे तो किमे काम कर देंगे, ना तो के कहें। तू के माँ बाप है, अभी मन्ने अच्छी तरियां नहीं बोलता, दुनिया अपना फर्ज करे, हम कह भी दे भाई के तेरा के ना करया, भी दुनिया करे है। भाई बच्चे ने प्यार तै दोस्त बन के रहवे तो वो बच्चा दुख भी नहीं माने और समझ भी जावे। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और जी पसंद आवे तो शेयर का झोटा शेयर कर दिया करो।